भजन संख्या 31। कुछ आयत में ऐसा लिखल आहे, हे यहोवा मोर भरोसा तोर ऊपरे आहे, मोके कहियो लज्जित होवे के ना पड़े। तोय आपन धर्मी होवे कर कारण मोके छोड़ाई ले, आपन कान मोर बटे लगाई के तुरंत मोके छोड़ाई ले। एक भजनकार कर भजन है के जेके राजा दाऊद लिखे। प्रिय संगी, देखते देखते देखो कि भस्म बुधवार से एक लेंट कर शुरुआत होवेला, जहां मसीही कैलेंडर में एक ढेर ही मायने देने के खास देने के, जहां कुछ दिन हमरे अपन जीवन के ईश्वर कर भीरे लानिल। पिछले साल कर अगर लेंट कर संदेश तो सुन रहे तो कर में बताई रहो कि जैसे पतझड़ कर एक समय आवेल, वैसने समय है कि जहां हमरे अपने आप के जांचिल और ईश्वर कर भीरे में लानिला। जब जे आयत के खन में पढ़ लो, ये आयत के पढ़े से ऐसे मालूम चलेला कि दाऊद अपन आत्मिक जीवन से असंतुष्ट है, वो संतुष्ट न है आरू ईश्वर कर ऊपरे भरोसा करे चाहेल, आत्मिक जीवन में आगे बढ़े चाहेल। और ये लेंट काल जे 40 दिन या 50 दिन चली, अगर राख बुधवार से अगर देखब तो 50 दिन तक चली। ये दिन हमर अपने आप के जांचे कर दिन होल कि हमरे अपने आप में ईश्वर कर भीरे लाइन सकब, अपने के जांच सकब और फिर से मजबूती रीति से बढ़ सकब। एक सिंपल मैसेज, एक साधारण मैसेज आज हमर सब कर लागिन है के राजा दाऊद जैसे अपन आत्मिक जीवन से संतुष्ट रहे, से लोग कहल, हे यहोवा मोर भरोसा तोर ऊपरे आहे, मोके कहियो लज्जित होवे के ना पड़े। तो अपन धर्मी होवे कर कारण मोके छोड़ाई ले, अपन कान मोर बट्टे लगाई के तुरंत मोके छोड़ाई ले। मतलब कहीं फसल आहे जेकर से छुटकारा पावे चाहे, ईश्वर कर ऊपर के भरोसा है जेकर वो आसरा देखे। लेंट कर समय में हमारे कुछ कुछ ऐसे प्रार्थना कर सकील, कुछ कुछ ऐसे भाग में हमारे मन ध्यान दे सकील। पहला है कि हमरे के यूं प्रार्थना करे चाहिए, हे प्रभु तोय मोके अपन अधीन रहे सिखाओ। सबकर से बड़का बात है कि ईश्वर कर अधीन रहे। दाऊद राजा एकर मुख्य उदाहरण है कि कई बेर दुश्मन का डर से भागलक, कई बेर राजा शाउल का डर से भागलक। और वो कहेला अपने ईश्वर के, तोय मोर चट्टान है किस, तोय मोर शरण स्थान है किस, तोय मोर लुके कर ठाव है किस। एकर से मालूम चलल मोके सिर्फ तोय रक्षा कर सकिस, तोय मोके बचाई सकिस, ये दुश्मन कर तलवार से मोके नाश होए से सिर्फ तोय रक्षा कर सकिस। हमरे के पहला प्रार्थना करे चाहिए, ईश्वर हे प्रभु तोय मोके अपन अधीन रहे सिखाओ। जब तक ये काल चलत है हमरे ओकर अधीन रहे सीखे। दूसरा बात हमरे की प्रार्थना करे चाहिए, हे प्रभु तोय मोके विश्वास करे सिखाओ। वचन में लिखल है, विश्वास बिना ओके प्रसन्न करे अनहोना है। बेविश्वास कर या विश्वास बिना हमरे ईश्वर के खुश नहीं कर सके। हमरे के उकर ऊपरे विश्वास करे सीखे के, हर छोटका बात से लेके बड़का बात में कि ईश्वर ही मोर जरूरत के पूरा करी, मुखे उठाई मुखे ले चली, अपन विश्वास का और मजबूत करे करे दिन हो। तीसरा बात हमरे की प्रार्थना करे चाहिए, हे प्रभु तो मुके प्रार्थना करे सिखाओ, प्रार्थना करे सिखाओ। Doctor Martin Luther कहना, एक मसीही के अपन पड़ोसी लागिन मसीह बने चाहिए। प्रार्थना करे कर मतलब ई नहीं कि हमरे सिर्फ ईश्वर के मांगी थी या हमें ईश्वर से मांगिल। प्रार्थना करे कर मतलब उकर से बात करे। इन दिन में अपन जीवन के प्रार्थना लागिन समर्पित कर देव। चौथी बात जे हमरे सीख सकील, हे प्रभु तोय मोके आपन आज्ञा या निर्देश मानिक सिखाओ। आज्ञा माने कर ढेर आशीष एक मोर प्रिय। हमरे जितना ईश्वर कर आज्ञा मानब, हमर जीवन में उतना ही आशीष और बरकत होगी। सब ठाव में ओकर आज्ञा है और जे मन ओके मायने उमन के प्रभु ढेर उठाई है। कई उदाहरण देख सकीस। यूसुफ के देख देकर, जेकर जीवन में कई परेशानी रहे, लेकिन वो ईश्वर कर आज्ञा से दूर नहीं होलक। आयुब के देख, जेकर जीवन में कई परेशानी रहे, लेकिन ईश्वर कर आज्ञा से दूर नहीं होलक, जेकर कारण ओके ढेर उठालक ईश्वर। से ले ओकर आज्ञा निर्देश के मानिक सीखे खेक और आगे बढ़े खेक। समय मोठे नहीं बगरा नखे कि मैं और कुछ बताऊं। लेंट काल में अपन आत्मिक जीवन कर विषय में जरूर सोचू। चार बात जे एखन मैं बता लो। पहला बात कि हे प्रभु, तो हमरे के अपन अधीन रह सिखाओ। हे प्रभु, तो हमरे के विश्वास करे सिखाओ। हे प्रभु, तो हमरे के प्रार्थना करे सिखाओ। हे प्रभु, तो हमरे के अपन आज्ञा मानिक सिखाओ। इन दिन में अध्ययन करूँ, आगे बढ़ू। ईश्वर और एक आशीष देवक। आमीन।